काली काली आबे खार, रद्दा देखत रहिहा बइहा तरिया के पार। सीटी बजा के ददरिया सुना के तेंदूभादी रामा बलाबे मोला गा, तेंदूभादी रामा बलाबे मोला गा। नांगर जोते दबावे नहीं गा, तोरी दे खुरोरी चबावे नहीं गा। सीटी बजा ददरिया सुना के तेंदूभादी रामा बलाबे मोला गा, तेंदूभादी रामा बलाबे। जय जोहार संगवारी हो, मैं हूँ मन के दीवाना मिलऊ राम जायसवाल। अउ आप मन देखत हो हमर यूट्यूब चैनल एसके जायसवाल 6569, जेकर खास कार्यक्रम हवय छत्तीसगढ़ी भाखा हमर गुरतुर हे, जेन म हमन आप मन ला तीजा त्योहार कइसे मनाथे, ओकर उपास के का का नियम हे, एकर बारे म हमन विस्तार से जानकारी लेबो अउ मेहमान से गोठ बात करबो। अउ ज़्यादा देर न करते हुए संगवारी हो, गोठ बात के सिलसिला ला चालू करथन। तो आवव संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ी भाखा गुरतुर हे तेकर कार्यक्रम म आप मन के स्वागत हे। जय जोहार संगवारी हो। हाँ, तो आप मन सबले पहली तो आप मन बताओ कि आप मन के नाम का हे? संतोषी, संतोषी वर्मा। तो आप मन के शिक्षा कहाँ तक के हे? छठवीं तक। छठवीं तक। आगे शिक्षा दीक्षा के जो पढ़ाई हे, ओला कइसे आगे नहीं हो पाई? मन नहीं लागिस, तहन नहीं पढ़े। सीधा काम बुता में भुला गे, है नी? हाँ। तो आगे अउ कुछ करे के इच्छा नहीं होइस? सीधा काम बुता में भुला गे। अउ तो आप मन के शादी कतेक साल हो गे? 28, 30 साल हो गे मोर शादी ला। लगभग 30 साल। तो अउ कामा गे रिहिस बबा बरात? ट्रैक्टर में। तो अभी जैसे कि वो टाइम मा मोबाइल के जमाना नहीं रहिस हवय, अउ अभी मोबाइल के जमाना हवय। हाँ। तो तुमन ला का लगथे, वो टाइम बात नहीं होत रिहिस, अभी के जे लइका मन ला देखथव, बात करत ह, तो मन होथे कि कइसे लगथे? अच्छा लगथे, अउ हमर मन के जमाना में नहीं रहिस हे। तो का समूह मन बात करते, ऐसे कुछ लगथे का? नहीं लगत रहिस हे। नहीं लगे। माँ बाप ह स्वयं जोड़े रहिस भैया, त ओला काला हे करते त हे। हाँ। काय बबा बोलत रिहिस कि हमर लव मैरिज जैसे करके, तो लव मैरिज हे कि लव मैरिज। अरेंज मैरिज हे? हाँ। तो बबा देखे बर गिस त? नहीं देखे हम लोग। सीधा सीधा दाई ददा मन देखे हवय। हाँ। सास ससुर देखिस हे, वो तहन शादी होइस हे। शादी हो गे। तो ऐसे भांठा उठा परा जाए तो बबा का एक आध बार मुलाकात होय कि नहीं होय? नहीं, नहीं जात रहिस हे। भेंट नहीं होय? हाँ, हाँ, बिहाव खोल गिस हे। सीधा मुलाकात। तो अउ तीजा उपास रहिथव नहीं? हाँ। कतेक साल हो गे तीजा उपास रहत आप मन ला? मोला 30 साल हे, 2 साल नहीं रहे जी, पूरा रहे मोर बिहाव होवत ले। 28 साल हो गे मोर। आए के बाद मतलब 2 साल नहीं रहे, ओकर बाद से 2 साल के बाद आप मन चालू करे हो। हाँ। लेकिन अभी तक के जारी हवय। हाँ। तो जो तीजा त्योहार के हे, ओला उपास काबर रहिथे? पति के सेती। खास पति के नाम से, है नी? हाँ। तो एकर अउ नियम उयम का हे, ऐसे का चीज करे लगथे? करू भात ला खा के रहिथे। हाँ। अउ पति मांग हाके के रहिथे भाई, शंकर भगवान ला प्रसन्न करथे पार्वती। पार्वती करथे, इसने तुमन ओला देख के करत हन, मतलब। हाँ, वे देख उपास रहिबो त तिली के पत्ता हे, हाँ। गुल्ली खरी के, अउ हरदी हे, तेन ला ओ दिन लगाथे, ओकर महात्मा हे। हाँ। तो शंकर भगवान म ऐसे अउ का का चढ़ाए लगथे पूजा पाठ? बेल पत्ती हे, चावल हे, गुलाल हे, कुछ भी चढ़ा ले, फल फूल सब भी चढ़ा लेथे। हाँ, वो दिन मनाए बर, है नी? हाँ। तो अउ ए उपास त निर्जला रहे लगथे कि हाँ, कुछ खा के? निर्जला हे ना, हाँ। निर्जला हे। हाँ। तो जैसे कि कमच्छट उपास में वो ब्रश नहीं कराए, दतवन जैसे कि करना हे तो बमरी भी नहीं कराए। तो ओमा का बोलथे, महुआ के दतवन करथे, तो एमा भी कुछ हवे का? सरफोंक के दतवन करथे। अच्छा, एमा सरफोंक के दतवन करथे, हाँ। है नी? हाँ। तो एकर अउ कुछ आगे अउ नियम हे, फिर दूसरा दिन फरहार करना हे। हाँ, त उपास रहिबो, ना चाय पिए बर, ना कहीं नहीं, दिन भर 24 घंटा उपास रहिबो। जैसे तोला नहा धो के आ गेच ना, हाँ। पूजा पाठ कर ले, त तोर फरहार करे बर हे, त साबुन दाना हे, सूजी आटा हे, सिंघाड़ा हे, केरा, ए मन ला ना तहाँ करबे। ओकर पहली मतलब 24 घंटा तक के कुछ नहीं करना हे। हाँ, अउ जेन ह मन लागथे ना भाई, तेन ह साबुनो दाना पी लेथे अपन, हाँ। अउ चायो पी लेथे। अउ हमर बात कहिबे ना, त हमर निर्जला हे पूरा। निर्जला हे पूरा। तो तो ऐसे जैसे कि तुम्हार अभी तीजा माने ले नहीं गए हो, है नी? हाँ। तो अउ पहली तीजा माने ले जात रहे हो, अब अभी नहीं गए हो, तो अभी तो कैसे लगत हे यहाँ ससुराल में? अच्छा लगत हे। अब बेटी आगे तब भी खुशी हे। अब मइके जात रहेन त सहेली मन करा भुलावन गा, अपन सुख दुख बांटन। तो वहाँ के जो तीजा कल पोरा माने हो आप मन, हाँ। और यहाँ के पोरा में तो आप कैसे अंतर, कुछ अंतर लगिस हे? नहीं, एके लगिस हे। हाँ। तो यहाँ खुशी होवत हे कि नहीं होवत हे? होवत हे। होवत हे। तो ऐसे कुछ बताओ कि जैसे कि बचपन में कुछ या सहेली मन कर जैसे मिलथव तीजा पोरा में, तो कुछ यादगार पल याद आत होही तो हमर दर्शक संगवारी मन ला बताओ। अब काला बताहा भाई, अब सबो संगवारी जुटे रहिथन तो कहिथे का बूता करथच, कहिथे का बूता करथच, ऐसे कहिथे। हाँ। ओतके पूछबे, अउ काला पूछबे भाई, लोग लइका ल पूछबे। तो अब हमर जाए के बेरा होवत हे, तो एक आध ठो हमर दर्शक मन ला कुछ गीत संगीत, काबर आज के हमर जनरेशन में संगवारी मन हे, तेन ह जो ददरिया हे, ददरिया ओला सुना दो भाई, भुला गे हवय। तो जो भी याद हे वही, तो ददरिया ही अगर याद होही तो हमर संगवारी मन ला ददरिया ही सुना के। तेंदू पाना टोरे बर निकलिया बेखा, रद्दा देखत रहिहा बइहा तरिया के पार। सीटी बजा के ददरिया सुना के तेंदू बर माँ बलाबे मोला गा। तेंदू बदिरा माँ बलाबे मोला गा। नांगर जोते दबावे नहीं गा, तोरी दे खुरोरी चबावे नहीं गा। सीटी बजा ददरिया सुना के तेंदू बदिरा माँ बलाबे मोला गा। तेंदू बदिरा माँ बलाबे मोला गा। आज हमर संगवारी हे, आज के जनरेशन के हवय, तेन मन ह ददरिया ला तो भुला गे रिहिस। आजकल सिर्फ रैप सॉन्ग और छत्तीसगढ़ी म। तो आज हमर यूट्यूब चैनल के एसके जायसवाल के माध्यम से आप ददरिया गीत ला जो सुनाए, साझा करे, एकर लिए धन्यवाद हे। काबर कि एकर ददरिया गीत काला कहिथे, संगवारी मन भुला गे रिहिस हे। आज आप मन सुना के हमर दर्शक मन ला खुश करे, एकर लिए धन्यवाद हे। जैसे अतेक सुग्घर आवाज बड़ सुन के हमन ला गुरतुर लगिस, जैसने आप मन के आवाज, वैसने गीत भी हमन ला बढ़िया सुग्घर लगिस हे। तो आप मन ला हमर धन्यवाद हे, हमर मन के दीवाना पूरा टीम के ओर से आप मन ला धन्यवाद देवत हन। अउ आप मन जो समय निकाले, एकर लिए बहुत बहुत धन्यवाद। तो जय जोहार संगवारी हो। जय जोहार।